ख्रीष्ट में प्यारे माता पिता और भाई बहन मन, सब मन के जय यीशु। हमनी मन इस समय में दुभोग यानी पुण्य सप्ताह में आई और यीशु ख्रीष्ट हमनी मन के जब इस संसार में रहते समय हमनी मन के बहुत हानि मन के शिक्षा दे के गेलक और हनीमन के बाइबल के द्वारा हनीमन बहुत यीशु के विषय में यीशु हनीमन के शिक्षा हनीमन के दे के जाए। और हनीमन पहले इस समय हनीमन यीशु के शिक्षा के हनीमन इस वचन के द्वारा हनीमन सुनबई संत योहान अध्याय 16 वचन 20 में, मैं तुम लोगों से यह कहता हूँ, तुम रोओगी और विलाप करोगी, परंतु संसार आनंद मनाएगा। तुम शोक करोगी, किंतु तुम्हारा शोक आनंद बन जाएगी। इसमें प्यारे माता पिता और भाई बहन मन, हमनी मान के यीशु ख्रीष्ट कहा था कि तोहनी मान इस संसार में बहुत तोहनी मन के काम देख लागी और तोहनी मन के कंदाल तोहनी मन के स्वप्न बदल जाए और दुनिया आनंद मनाबाई। हनीमान इस संसार में बहुत दुख तकलीफ करे लगी। इस संसार में हनीमान के कांदेक लगी और हनीमान इस संसार में हर समय हनीमान के शौक करे लगी और दुनिया आनंद मनाबाई। यीशु ख्रीष्ट हनीमान के कहा थे। जब यीशु ख्रीष्ट इस संसार से चल गलक पिता ईश्वर के पास, तो हनीमन के मन से जाति मन हनीमन के एक इंजात के डहार हनीमन के दिखाई गलक। हनीमन के यीशु ख्रीष्ट अपन प्राण के गवाई के हनीमन के पाप से मुक्ति करलक। यीशु ख्रीष्ट अपन शरीर के बल चढ़ाए के हमनी मन के बचालक। और यीशु ख्रीष्ट जे समय में इस संसार में रहते समय हमनी मन के दृष्टांत के रूप से और बाइबल के द्वारा हमनी मन के सुंदर हमनी मन के शिक्षा हमनी मन के सुनाते है। और हनीमन इस समय में हनीमन अपने के तैयारी करे का है और यीशु ख्रीष्ट हमनी मन के बहुत बढ़िया बहुत सुंदर हनीमन के जीवन जिए लेकिन एक रास्ता बनाए के गलत। यीशु ख्रीष्ट हमनी मन के लगिन अपन प्राण के गवा दिलक, अपन क्रूस के द्वारा हमनी मन के बचालक। ये हमनी मन के बहुत प्रकार ये कि हमनी मन के यीशु ख्रीष्ट के द्वारा हमनी मन के मुक्ति मिलला। यीशु ख्रीष्ट सोहेले हमनी मन के जीवन में हमेशा खुशी आनंद और हमनी मन के सब प्रकार के हमनी मन के बचाए के रखला। इसमें प्यारे माता पिता भाई बहन मन, हमनी मन भी इस संसार में रहते समय हमनी मन के अच्छा भला काम करे हमनी मन के रोए लगी कांदे लगी और हमनी मन कांदते कांदते हमनी मन शौक में बदल जाए हमनी मन के शौक और दुनिया हमनी मन के ऊपर हंस पाए। लेकिन यीशु ख्रीष्ट हमनी मन के स्पष्ट हमनी बताते कि तोनी मन के शोक आनंद में बदल जाए। इसमें प्यारे माता पिता भाई बहन मन, अब हमनी मन इस समय में अपने के अच्छा से तैयारी करके पसका पर्व हमनी मन अच्छा से मनाए पाबे और अपन जीवन के एक सुंदर, एक सुरक्षित जीवन हमनी मन के राख से पाबे। सब मन के जय यीशु।